आई री, शिव धरती पर आवे। सुण माई री, शिव धरती पर आवे। अपना खुद का और जगत का, अपना खुद का और जगत का हाल चाल समझावे। सुण माई री, शिव धरती पर आवे। उसते बड़ा ना कोई बराबर। भगवान के ना कोई बराबर, ना कोई उससे बड़ा, एकला ही। चाहे तो उसने सारी दुनिया का बाप कहा, क्योंकि जब उसके भी माँ बाप होंदे तो वो भी उनका बालक हो जाता, उनका बाबू क्यूकर हो? उसका भी माँ बाप। उसते बड़ा ना कोई बराबर, ज्ञान गुणा का सूरज सागर, पर मुख बोल बतावे। सुण माई री, शिव धरती पर आवे। क्योंकि भगवान के है निरी बिंदी। निरी बिंदी है तो बोले क्यूकर? जानते इस दुनिया में ते एक आदमी के शरीर में, अगर भूतनी उड़ जाया करेगी किसे को नहीं, क्योंकि भूतनी के तो अपना शरीर कोनी होता। वा किसे के में बड़ के न्यू बोलेगी, मने यो चाहिए, मेरा यो कर दो, जो बेरा पड़ेगा। भगवान भी न्यूए दूसरे के शरीर में आके सुनावे है, पर सुना के फिर चला जाए। ठेठ मिले बिन थूक बिलोया। और बातें के करनी, इसने न्यू कर दी, फलाणी न्यू, तकड़ी न्यू, उनके न्यू हो रहा है, उनके न्यू हो रहा है, इसका क्या मतलब? ये के तो है अपन, ये तो चुगली है मेरी। अपने ने छोड़ के दूसरा जिसका भी करांगे तो वो थूक बिलोना है, उसमें फायदा क्या है? भगवान ते भेटे बिना, उसकी बात करे बिना जो मैं भी बोल ले, वो सारी टैंट है, कोई फायदा नहीं। ठेठ मिले बिन थूक बिलोया, तन मन धन सब जीवन खोया। इब साची समझावे, सुण माई री, शिव धरती पर आवे। इस दुनिया में रहंदी रहंदी के हो जाए है? बुढ़ापे ते आंदी आंदी आदमी के न्यू हो जाए है, जणु यो कोई काम का नहीं है। बाकी औलाद के भी न्यू हो जाए है, जणु ये मुँह बैठे रहे। और उसके खुद के भी न्यू महसूस होने लग जाए, क्योंकि कोई उससे बात करे नहीं, कोई उससे पूछे नहीं, किसी ने उस खातर फुर्सत नहीं, तो उसने भी बेचारे न्यू लागण लग जाए है, अब जणु मैं मुँह बैठी हूँ मौत की इंतजार में। मैं तन्ने रोटी दे देंगे, तन्ने कुर्ते दे देंगे, तू बोला ना कर बीच में। वे और के वो, मतलब, छीन दिया वो कि इसकी खाट में अक बोले ना। आदमी है, उसके धोरे बैठ के न नहीं तो उसका होना चाहिए ऐसा कि बालक उससे पूछे कि माँ के करा, या यो काम है, हम इसमें के करा, बाबू न्यू न्यू करा, हाँ बता इसमें के सलाह दे, हमने के करना चाहिए। जब तो आदमी ने न्यू लागे, हाँ मेरी कोई कीमत नहीं, नहीं तो वो तो चारा क्या है, बिठा दिया मरण खातर, न्यू भी होया करे कभी। और यो उस आदमी का हाल है जिसने उस घर खातर सारी उम्र करया है, उसका हाल है यो। जब सब काम करती करती यो हाल है, तो ना करोगे जब क्या होगा? सोचो, भगवान आके इस टाइम के कहे है, मैं जीवन बदल दूंगा। हम कति आखिरी ओड़ भी आ रहा है ना, तो मेरे काम के, आप 90 साल के हो तो भी परमात्मा न्यू कहे, मेरे काम के मैं बना दूंगा। हम सुनते जाओ। अर के कहवै है, एक बार मेरे कानी चाल के तो देखो, तमने सारी दुनिया में कीमती बना दी। अर उस कानी ईब ताईं जितनी कथा सुनी होंगी आपने, भगवान कानी जो चाल्या उसकी कीमत नहीं। या सारी कथायां। माणस का जीवन पलटा दे, रोग बुढ़ापा दूर हटा दे, नाचे और खुशी मनावे, सुण माई री, शिव धरती पर आवे। इंदर शर्मा ते चाल मिला दूं। इंदर शर्मा कौन है? बड़म्बे के हैं मास्टर, जिन्हां हम सारयां ते सुनाया, म्हारे ती सुनाया भी, हम तैयार भी करे, आपके धोरै भेजे भी, क्योंकि इस एरिया में वो सबसे पहला आदमी था जिसने भगवान, उसने पहले सुना, भगवान ते मिला, और उसके बाद फिर वो खाली कोनी बैठा, इसे काम लाग गया। और कद ज्ञान सुना था बेरा है? न्यू नहीं कि आप न्यू सोचो, अब वो तो निश्चिंत होगा या उसके तो घणे पीसे होंगे, कोई जिम्मेवारी सिर पर कोनी होगी। मैं उनकी छोटी बेटी हूँ सारा में। मैं उस टाइम पेट में थी मेरी माँ, जब मेरे बाप ने ज्ञान दिया। मैं पेट में थी, मेरे ते बड्डी भाण 2 साल की, उससे बड्डा भाई 3.5 साल का, और सारा में बड्डी बेबे 5 साल की। हम ये थे कचरे बचरे थे, चार भाण भाई। और एज आपने बताई थी, ओड ओड बाळक चार हों घर में, तो उस माँ बाप के ऊपर कितनी जिम्मेवारी नहीं होती। और हम बड्डे भी करे, पढ़ाए भी, ये सर्विस भी करा, हाँ, सारे सेटल भी होए। कोई चीज इसी नहीं जो दुनिया में कोई माँ बाप दे सके, हर मारती मांडी हमारे माँ बाप। लेकिन वो काम करती करती इसमें लागी। भगवान की रोज सुनी, उस दिन भी सुनी जिस दिन मेरी बेबे का ब्याह था। सबसे बड़ी म्हारे घर में मेरी भाण है। मेरी भाण की शादी हुई, रात आ रही थी, विदा करी हमने शाम में 5:30-6 बजे, और विदा कर दी है सबसे पहले हमने बैठ के क्लास की भगवान की बात सुनी। आज तईं जिंदगी में मेरे एक दिन भी इसा याद नहीं जिस दिन हमने परमात्मा की बात ना सुनी हो और अपने और काम धंधे ही धंधे लागे रहे। वाह नहीं इसको। परमात्मा ने, और या चीज मैंने देखी मेरे जीवन में, जब आप एक नंबर पे भगवान ने रखोगे तो भगवान आपने सारे एक नंबर पे ही रखे, आपका कोई काम पाछे कोनी। क्योंकि जिसके आप काम आंदे हो, अगला आदमी भी न्यू सोचेगा कि या मेरे सारी हाण काम आवे है, इसका काम पहला करूंगी, मेरा चाहे रह भी जाए। भगवान आपका काम एक नंबर पर रखे। और भगवान जब आपने एक नंबर पर रखने लग जाए ना, तो आप न्यू सोच लो, दुनिया में सबसे ज्यादा भाग्यशाली वो आप हो। आपका कोई काम सारी दुनिया भी रोके ना, तो रुक नहीं सकता। जाए तो भगवान खातर या चीज कही है, अक जाको राखे साइयां, मार सके ना। सारी दुनिया पाछे पड़ ले तो भी आपका नहीं बिगाड़ सकती। एक का साथ सब सब है और सब साथ सब जा। वो एक राजी रही जाओ, सारी दुनिया तो आप पे ठीक हो जाए। और वो रूस गया तो सारी दुनिया भी अपने कानी भी हो ले तो भी कोई बचा नहीं। तो जहाँ तो जब इतना कीमती है तो उसे एक ने ठीक रख लेंगे, बाकी सारे आप पे ठीक हो जाएंगे। या मेरे बाप को समझ। और उसने 30 साल के थे जब यो ज्ञान, चार बालक थे, नौकरी करा करते, घर में और किम्मे नहीं था, मेरी भी काहे में होता, सारी चीज सारे डाल न्यू कोनी थी कि नौकरी छोड़ के नहीं इस काम में लाग जांदे और म्हारा काम चल जांदा ना। पीछे रोज के कमाने को न्यू क्या करे ना, कुआ खोद के ना पानी काढ़ना है, तो रोज की रोज कमाना था, रोज के रोज खर्च करने थे। यो वो टाइम था जब मेरे माँ बाप का सबसे ज्यादा संघर्ष का टाइम, उस टाइम भगवान ने, लेकिन भगवान एक नंबर पर रखने का रिजल्ट यो है कि आज हम सारे एक नंबर पे ही। कोई काम उनका रुका ही नहीं, क्योंकि उनने भगवान के लिए समझौता कर लिया। आप परमात्मा के लिए समझौता करो। अब देख, तेरे काम मैं लग जाऊंगी, मेरे काम तू संभाल। और भगवान आपके सारे काम आपके बढ़िया राल संभाल सकते। आपको हो सके है वह काम ना हो, आपका बालक पीजीआई में है इमरजेंसी में, आप के कर सकोगे? कुछ नहीं कर सकते, पर भगवान कर सकते। जड़ै भी आपके आंट लागेगी और आप किमे नहीं कर सकते, तो भगवान आपका, क्योंकि उसका तो बहुत आसान है। उसके तो करोड़ां हाथ कहवां ना आपां, वो क्या किसके किसके वहां तुमसे के करवा दो। तो आप उस खातिर उसकी तरफ लाग जाओ, आपकी सारी चीज ठीक करता चला जाएगा, क्योंकि फिर आपकी जिम्मेवारी उसकी जिम्मेवारी। तो जहाँ तक बताऊँ हूँ, वो आदमी इब भी, हमने रोज इब भी भेजे है, 80 साल के होगे, लेकिन आज भी, आज के सुणा के आए, न्यू भी जानेंगे, पूछेंगे के सुणा के आए हो, या भी चेक करेंगे कि किमे कसर तो नहीं छोड़ आए। अर सुण्या पाछे कोई कसर रहेगी तो बताओ भी के। अर फिर किते जाओ ना तो या और बताइयो, कदे न कसर रह जाए। तो आप देखो, उससे मिलना हो तो आप सारा का निमंत्रण है, कदे भी आ जाइयो, किसे भी एतवार में बस रहेगी। इंदर शर्मा तै चाल।